ललिता पंचक स्तोत्र। प्रातः स्मरामि ललिता वदनारविन्दम्, बिम्बाधरं पृथुलमौक्तिकशोभिनासम्, आकर्णदीर्घनयनं मणिकुण्डलाढ्यम्, मन्दस्मितं मृगदोज्ज्वलफालदेशम्। प्रातर्भजामि ललिताभुजकल्पवल्लीम्, रक्ताङ्गुलीयलसद्गुलिपल्लवाढ्याम्, माणिक्यहेमवलयाङ्गदशोभमानाम्, पुण्ड्रेक्षुचापकुसुमेषुणुसूर्णिदर्दनाम्। प्रातर्नमामि ललिता चरणारविन्दम्, भक्तेष्टदानरितं भवसिन्धुपोतम्, पद्मासनाधिसुरनायकपूजनीयम्, पद्माङ्कुशध्वजसुदर्शनालाञ्छनाढ्यम्। प्रातस्तुवे परशिवा ललितान् भवानीम्, त्रयङ्गवेद्यविभवां करुणानवद्याम्। विश्वस्य सृष्टिविलयस्थितिहेतुभूताम्, विद्येश्वरी निगमवाङ्मनसादिदूराम्। प्रातर्वदामि ललिते तव पुण्यनाम, कामेश्वरति कमलेति महेश्वरीति, श्रीशाम्भवीति जगता जननी परेति, वाग्देवतेति वचसा त्रिपुरेश्वरीति। यश्लोककपच्चिदमिदं ललिताम्बिकायां, सौभाग्यदं सुललितं पठति प्रभाते, तस्मै ददाति ललिता झटिति प्रसन्ना, विद्यां श्रियं विमलसौख्यमनन्तकीर्तिम्। श्री ललिता पंचक स्तोत्र संपूर्णम्। श्री स्वामी समर्थ।